कृषि अउ किसान कल्याण मंत्रालय, भारत सरकार द्वारा प्रायोजित कार्यक्रम किसान वाणी गांव में किसान के साथ के क्रम में आज पहुंचे हवन वनांचल म स्थित गांव ग्राम गंजईपाली, ग्राम पंचायत बनहर, विकासखंड धरमजयगढ़। अउ ऐसने किसान जोन मन की कृषि यंत्रीकरण के उपयोगिता ले ग्रीष्मकालीन मूंगफली के व्यावसायिक खेती करत हवें। तो मैं हवं किसान वाणी के गोटकार संगवारी सुशील प्रधान। अउ मैं हा आप मन के संगवारी स्वप्निल नामदेव। हमर दोनों कोति ले सब्बो झन ला राम राम, जय जोहार। राम राम, जय जोहार। हाँ, तो किसान भैया, आप मन ला घलो राम राम, जय जोहार। जय जोहार। आप मन के नाम बताहा? बसंत कुमार राठिया, ग्राम बनहर। हाँ, तो राठिया जी, जैसे आप मन के गांव ला हमन चयन करे हवन, अउ आप मन के जो प्रक्षेत्र ला भी देखत हन, तो ऐसे लगत हवे कि बृहत स्तर में मूंगफली के आप मन खेती करत हव। तो ये जो खेती हवे, ये खेती करे के माने मुख्य उद्देश्य का है आप मन के? अब हमर करा तो कुछ साधन नहीं है सर। रोजगार ही रोजगार मान के करथन खेती। तो एकर मूंगफली के जो खेती है, एकर बर आप मन के जो भुइयां है, ये हर अनुकूल हवे? हाँ सर, अनुकूल है। तो लगभग जैसे देखबो तो कतक एरिया में ये खेती हर होत हे? हमर यहाँ सर लगभग 50-100 एकड़, लगभग 100 एकड़ के 100 हिसाब। एकड़। अच्छा। मूंगफली खेती मतलब होत हे। माने ग्रीष्मकालीन अभी जो खेती है, ग्रीष्मकालीन, हाँ। माने 100 एकड़ में माने मूंगफली खेती करत हे। हाँ सर। तो एकर जैसे मूंगफली बर आप मन के जो भुइयां है, ये हर माने बढ़िया होथे? हाँ सर, बढ़िया दोमट मिट्टी है, बढ़िया होथे सर, बलुई दोमट है। अच्छा। मूंगफली के उत्पादन बर बढ़िया है। अच्छा, माने जो भुइयां के जो चुनाव है कह, मूंगफली बर बहुत ही अनुकूल है। अनुकूल है सर। है ना? एकर बर माने अतकी लंबा स्तर में आप मन के ये खेती हर होत हे। हाँ। तो किसान भैया, जैसे मूंगफली के खेती के जैसे हमन बात करथन, तो एमे बात आथे तैयारी के, तो एकर तैयारी ला कैसे ढंग ले आप मन करत हव? सबले पहले तो सर भूमि तैयारी हो, ट्रैक्टर में, कल्टीवेटर में दो बार जोतथन, ओकर बाद एक बार रोटावेटर चलाथन, ओकर बाद लाइन खींचथन, फिर ओला बीज लगाथन ओमे। अउ आप मन कोन बीज के उपयोग करथा एमे? हम तो लाल, लाल। अच्छा, त सफेद। एला खरीदे रथा कि जो जुन्ना बरस बरसात में लगे रथे, बरसात में लगे रथे ना, ओही ला हमन, हाँ, आप मन उपयोग करथन। अच्छा, त ए जो आप मन के मूंगफली है, कतकी दाना वाला मूंगफली? दो दाना वाला है। दो दाना वाला है। अउ एला आप मन मूंगफली बेचथा कि मतलब तेल वेल निकाल के? ना, बेचथा, मूंगफली। हाँ, बेचथा। अच्छा, त एहर कतकी दिन के फसल ये हवे आप मन के? लगभग 4 महीना के। 4 महीना में आप मन के मूंगफली हो जाथे। अउ एहा जो सिंचाई के अगर हमन साधन के बात करबो, त आप मन पानी कैसे पलोथा? हमारे यहाँ बोर है, बोर है ट्यूबवेल। पूरा। अच्छा, अच्छा, त आप मन सब करा बोर है? पूरा बोर है। मतलब कि जैसे आप मन के जो भुइयां है कहा, मूंगफली के खेती बर बहुत ही अनुकूल, हाँ, अनुकूल है, है ना? हाँ। तो राठिया जी, कतका बढ़िया आप मन विचार देव, तो आप मन ला बहुत बहुत धन्यवाद है। राम राम, जय जोहार। जय जोहार। यही क्रम में हमर बीच उपस्थित हवे जुनट्ठा किसान। हाँ, तो किसान बाबा, आप मन ला सबसे पहले राम राम, जय जोहार। जय जोहार। हाँ, आप मन के नाम बताहा? कृष्ण कुमार पटेल। अच्छा, तो ये जो मूंगफली के खेती है कहा, बृहत स्तर में, व्यावसायिक स्तर में आप मन के गांव में होत हवे, तो एला लगभग कतक साल ले ये खेती ला करत हा आप मन? 15-20 साल तो होइस ने, कम से कम। हाँ, हाँ, हाँ। 20 साल कम नहीं होते, ये मान के चलो। अच्छा। त इहाँ आप मन साल भर मूंगफली के खेती करथा? हाँ, अब पूरा दू बार करके, हाँ, ग्रीष्मकालीन में। हाँ। ग्रीष्मकालीन में। अच्छा। हाँ, हाँ, हाँ। तो जैसे बृहत स्तर में माने आप मन के ये मूंगफली है होत है कहा। हाँ। तो एकर लगाए के बाद माने एकर अउ का का बूता काम करे बर लगथे एमे? एमे ना, एक घा बनमरा छींचे बर लागही, एक घा खातू छींचे बर लागही, बस कुछ नहीं लागे एमे। हाँ, हाँ, हाँ। अउ फिर पानी वानी माने पला हाँ, पानी पलाए बर लागही चे तो। हाँ, बोर के पानी के माने ग्रीष्मकालीन कहा तो पानी तो लागेच करही। हाँ। तो पूरा एरिया ला माने पानी कवर हो जाथे? हाँ, सबका तो बोरे बोरे ना जी। अच्छा। पूरा। मैं तो कहा था, 150-200 बोर होही यहाँ। अच्छा, पूरा गांव में? पूरा गांव में। मतलब बढ़िया है, सब्बो करा अपन के बोर हावे। हाँ। और पानी के समस्या नहीं है। मतलब ओ दे ओ बोर के पानी यहाँ पलही, ओ दे बोर है, और ओ टिकरा में पलही, तो ऊपर में बोर है, उसने करके ना पूरा बोरेच बोर है यहाँ। अच्छा। अउ मूंगफली में कोनो रोग राई के समस्या भी होथे का बाबा? हाँ, होए बर होथे, लेकिन सुधर जाथे वो। अच्छा, तो आप मन ओला प्राकृतिक रूप ले ही सुधार लेथा कि दवाई माटी? दवाई माटी से। रसायन वाला। अच्छा, हाँ। माने जो भी रोग व्याधि दिखथे, तो माने दवाई माटी छिड़कथा कहा? हाँ, एक घा तो कीरा बड़ जोरदार लगथे। वो भालू कीरा वागिर, अच्छा। चुरकुट लगथे एक घा। हाँ। त ओकर ले फसल ला नुकसान थोड़ी होथे? होथे, होथे। अच्छा। दवाई नहीं डाले ले होथे। अच्छा, पत्ता पूरा खराब कर देथे। तो ओकर बर कैसे करथा? दवाई के हम छिड़काव करे बर लागथे ओकर बर। हाँ, हाँ। तो जैसे ग्राम सेवक है, कृषि वैज्ञानिक है, ओमन ठी भी संपर्क करथा? हाँ, बहुत मन करथे। है ना? हाँ। संपर्क करके आजकल तो फोन के माध्यम ले भी ओमन ठी बात हो जाथे। हाँ। तो जोन हिसाब से दवाई माटी बताथे, उसने छिड़काव करथा। हाँ। अउ अतकी लंबा समय ले ये व्यावसायिक स्तर में आप मन खेती करत हा, तो ये खेती में आप मन ला बढ़िया लाभ मिलत हे? हाँ, मिलत हे। एक मतलब 2 साल होत हे, पिछुआत हे, तेमन डाउन हो जात हे कीमत हा। हाँ, हाँ, हाँ। नहीं तो ठीक हे, रिसनी का। हाँ। 2 साल तो खराब पड़िस हे। हाँ, तो बढ़िया माने मुनाफा मिलत हे। हाँ। तो एकर जैसे होए के बाद माने बेचे वेचे के कैसे, माने व्यापारी मन ला दे देथा कि माने व्यापारी भी आथे अउ कुड़ुम के ला कहे में जैसे धरम जगह जाथे। हाँ, हाँ, हाँ। ट्रैक्टर में, ट्रक में कहे मतलब ले आथे भी। तो बेचे में भी दिक्कत नहीं ना कहो? हाँ, नहीं, बेचे में भी दिक्कत नहीं है। तो किसान बाबा, कतका बढ़िया आप मन सारगर्भित जानकारी देत हव, तो निश्चित रूप से ये जानकारी अउ जो श्रोता संगवारी मन ला साझा करबो, ओमन बर लाभप्रद होही। हाँ। तक सुघर जानकारी देवा, एकर खातिर बर आप मन ला बहुत बहुत धन्यवाद हे। अउ आप मन ला राम राम, जय जोहार। जय जोहार। किसान वाणी गांव में किसान के साथ के क्रम में हमर बीच बढ़िया महिला बहिनी उपस्थित हवय, तो एमन ठी चर्चा करबो। हाँ, तो बहिनी, आप मन के नाम बताहा। मोर नाम आसना यादव है, मैं ग्राम बनहर के निवासी हूँ। हाँ, तो ये जो मूंगफली के खेती है, कहा आप मन के गांव में चारों कोती जो नंग भी देखियो मूंगफली के खेती होत हे, अउ व्यावसायिक स्तर में होत हे, तो एकर जो लगाए के जो तरीका है, कहा माने कैसे ढंग ले एला लगाथव? पहले तो खेत ला जोत कोड़ के तैयार करथे ट्रैक्टर में। हाँ। ओकर बाद तैयार होए के बाद वो नांगर है, नांगर में लाइन घिंचथे। तो लाइन घिंचे के बाद एक एक बीज ओमे गिराना है। अच्छा। ओकर बाद नांगर घिंचथा तो ओकर कतकी दिन बाद आप मन एमे बीजा डालथा? तुरंत नांगर घिंचे के बाद। अच्छा, लाइन तुरंतेच डाल ले। हाँ। अच्छा। माने तो खेत काम हर आप मन के कतकी दिन में सिरात होही? अब जैसे खेत, जितना बड़े खेत रही, उतना ज्यादा दिन पुरही। ज्यादा दिन पुरथे। हाँ। हाँ, तो आपके मतलब घर वाला मन के संग में रोज दिन आथा इहाँ काम करे बर? हाँ। तो एमे जैसे माने लगा देन कहो, फिर ओकर बाद एला माने ढकत रही। हाँ, और राखड़ वाखड़ छींची। हाँ। तेकर बाद छींच के कोपर चलाना है। हाँ, कोपर चलाना है। हाँ। जो दिख रहा, बीज दिखता है उसको ना, मतलब ढकना है कहो। हाँ, तो ढकना है। ओकर बाद माने पानी पलोना है। हाँ, मतलब परिया बनाथे छोटे छोटे। अच्छा। ओकर बाद पानी पलाना। है ना, परिया एकर बर बनाना है कि जैसे पानी पलाए खानी सुविधा होही। हाँ, हाँ, है ना? हाँ। अउ तो एकर जो परिया बनात हन, तो ये परिया हर का है कि जैसे पानी पलात हन, तो ओ समय में सुविधा होथे कहो। हाँ। जैसे खेत ला खुल्ला छोड़ देबो, तो पानी हर बहाव हर माने कोन ठी ज्यादा पल जाही, कोन ठी कम पल जाही। हाँ, अउ का बोलथे, खेत हर कोई कनी हर मतलब ऊंच अउ नीच ऐसे रथे ना, तो हाँ, हाँ, हाँ। परिया बनाना पड़थे। अभी गर्मी के फसल है, एकर खातिर बर ओला जैसे परिया बना देबो, तो पानी के जो बहाव है, बहाव है, बढ़िया होही कहो। हाँ, हाँ, बढ़िया होही, सब ती मतलब जाही। अउ जैसे कि आप अभी कहे ह कि वो खींचे के बाद में आप मन बीजा डालथा, तो बीजा के बाद कतकी दिन में अंकुरण होत होही? हाँ, लगभग 15 दिन के बाद हो जाथे। अउ 15 दिन में अंकुरण होथे, ओकर बाद फिर आप मन का काम करथा एमा? अब ओमे एक आध ठो कम से कम बन निकलथे ना, हाँ, हाँ। तो ओला मतलब निकालना है। अच्छा। तो निकालही तो अच्छा से वो कांदा होही। अच्छा, अच्छा। तो बहिनी, जैसे निकाले बर हाथ में निकालथा कि ओला फिर गुड़ाई करथा, कोड़ाई खचे करथा? अब वो गहला में रही तो कोड़े बर लागही ना, हाँ, तो ओला कोड़ कोड़ के निकालना पड़थे। तो जैसे फल्ली हर थोड़े थोड़े ऊंच होइस, ओकर बाद एक आध बार खोदाई करथा? नहीं, अब पहले करत रहिन, लेकिन अब नहीं करे। अच्छा, हाँ, हाँ, हाँ। अउ ज्यादा मात्रा में भी ये कह, है ना, दू चार परिया रहतिस त समझ में भी आतिस खोदे के। अब ज्यादा अधिक से अधिक खेती हो जाथे, तो उतना ला कोन करही ना। हाँ, तो ओकर बाद जैसे आवश्यकता के हिसाब से माने बीच बीच में पानी पलाना पड़त रही, है ना? हाँ। तो बीच में जैसे बन कचरा आइस तो ओला उखाड़ देत हो। हाँ। अउ हाँ, ज्यादा बूता काम नहीं लगे, अउ ज्यादा? अब ज्यादा नहीं लगे। हाँ, ज्यादा नहीं लगे। अब बन वन सब निकल जाही, त अपने आप बढ़त जाही। अब दवाई माटी के छिड़काव करना है, कुछ कुछ रोग आ जाथे त। तो जैसे ओही हिसाब से जैसे कृषि वैज्ञानिक हैं, कृषि विस्तार अधिकारी हैं, ओमन ठी संपर्क कर लेथव कहो। हाँ, हाँ। है ना? तो जोन दवाई माटी बताथे, ओही हिसाब से छिड़कत हो। हाँ। तो छिड़के के बाद वो रोग के समाधान हो जाथे? हाँ, हो जाथे। हाँ, तो कतका बढ़िया आप मन जानकारी देत हो। निश्चित रूप से आप मन के जानकारी सुन के हमर श्रोता संगवारी मन भी लाभान्वित होही। अउ ये भी हमन कहना चाहबो कि आप मन आज के युवा पीढ़ी के ह, अउ आप मन अपन परिवार मन के संग आत हव, काम करत हव, एहर कतकी बढ़िया बात है। नहीं त आज के युवा पीढ़ी मन खेत डोली कोती नहीं जाना चाहत है, अउ आप मन आत ह त एहर दूसर मन बर भी प्रेरणादायक बात है। जी। है ना, अतकी बढ़िया जानकारी देवो। निश्चित रूप से आप मन के जानकारी हमर श्रोता संगवारी मन ला लाभान्वित होही। अतक बढ़िया जानकारी देवो, एकर खातिर बर आप मन ला बहुत बहुत धन्यवाद है। अउ आप मन ला राम राम, जय जोहार। राम राम, जय जोहार, धन्यवाद। यही क्रम में हमर बीच ऐसने जुनट्ठा किसान उपस्थित हवें, जोन मन की ये खेती में शामिल हवें। तो संगवारी हो, आवा जानबो ओमन के विचार ला। तो किसान भैया, सबसे पहले आप मन ला राम राम, जय जोहार। राम राम, जय जोहार। हाँ भैया, आप मन के नाम बताहा। सुरेश पटेल। बनहर के हो ना? हाँ। विकास खंड कहाँ थे? धरमजयगढ़। हाँ, तो के गांव के आबादी कतकी होही भैया, फिर भी? लगभग 1200-1300 वोटर आईडी के हिसाब से। अच्छा, अउ आप मन के अगर हमन गांव के प्रसिद्धि या फिर खासियत के बात करबो, तो एहर आप मन के गांव काबर बर लोकप्रिय हे? ज्यादा करके मूंगफली बर लोकप्रिय हे। अच्छा, मतलब इहाँ के किसान संगी मन सब एक मूंगफली के खेती करत हे। हाँ। अउ मूंगफलीच के खेती करे के कुछ कारण हावे का? मूंगफली के लायक, मतलब यहाँ के जमीन, मतलब जलवायु कहत हाँ, जलवायु उपज मस्त आथे। और यहाँ ये होथे अभी की स्थिति में ना, जैसे हाथी ज्यादा के, मतलब जंगल के भीतर में हे बस्ती हे, ओकर नाम से जैसे मन में धान लगही अभी सब ये खेत मन में, और जतेक भठोरी हे ततेक में मूंगफली लगही। त आप मन अभी का का के खेती करथा? धान, धान, मूंगफली और थोड़ा बहुत उरिद मूंग। अच्छा, अच्छा। मतलब दलहन तिलहन दूनों के खेती आप मन? हाँ, मतलब अपन खा पिए बर पूरा भरपूर। तो जैसे दलहन और तिलहन के जो खेती हे कहा, तो दाल वर्गीय में माने का का लगाथव? उड़द, मूंग। हाँ, हाँ। बहुत झुनगा भी रहथे। अच्छा, तो भैया एकर जैसे अभी रबी फसल में ही एकर खेती लेथव? हाँ। और बाकी जैसे बरसात के अगर गोठ करबो तो बरसात में केवल धान होथे? बरसात में भी मूंगफली होथे, लेकिन थोड़ा कम होथे। अच्छा, खाली बीजा। बीजा के सेती आप मन मूंगफली लगाथा। अउ वही बीजा के उपयोग आप मन ग्रीष्मकालीन मूंगफली जो आप मन लगाथा, ओही ला। हाँ, अउ गर्मी के, फिर गर्मी में नहीं बने ओकर बर। हाँ, हाँ, हाँ। बरसात के ह, माने त आप मन अभी अपन खेत डोली में अभी का के तैयारी करत ह? अभी मूंगफली। अच्छा, अउ दलहन में का लगा हा अभी? दलहन में वही उड़ीदे मूंग लगथे। अच्छा, अच्छा। तो जैसे भैया उरिद मूंग के जैसे अगर बात करत हन तो एकर बर माने कैसे तैयारी करथव? एकर बर धान कटे के बाद जोताई कोड़ाई करके, रोटोवेटर मार के दो बार, ओला समगम करके, हाँ। नांगर में गार खींच के ओला जगाथन। अच्छा। ओकर बाद मेड़ बना के ओमा पानी अउ दवाई छिड़काव करके बंद मत होए करके, फिर ओकर बाद पानी पलो देथन। अच्छा, तो आजकल जैसे कि वो बंद कचरा नहीं होई करके जो दवाई माटी हे कहा, हाँ। आजकल कई ठी सुविधा आ गिस हे कहा, तो, हाँ। तो का एकर उपयोग करथा? हाँ, तो किसान भैया जैसे खरपतवार वगैरह हे, बंद कचरा हे, तो एकर निंदाई गोड़ाई बर माने कैसे करथा? निंदाई कोड़ाई आजकल बहुत कम होथे, एकर दवाई के ज्यादा उपयोग होथे। हाँ, हाँ, हाँ। बंद मत जामे, ओकर बाद मान लो धान, मूंगफली में धान जामथे, ओकर बर दवाई छींचे बर लागथे। और जैसे मूंगफली में बंद बर भी, बंद और धान मारे बर अलग से दवाई आथे, ओकर छिड़काव करथन। अच्छा, और का हे कि माने बृहद स्तर में हे कहा, माने 100 एकड़, 150 एकड़ में जैसे मूंगफली के खेती होत हे, तो हाथ से या कुछ से संभव नहीं होइस कहा, नहीं। है ना? तो एकर बर माने हर्बिसाइड या जो बन नाशक हे, एकर उपयोग करथव। हाँ। तो ओमे आप मन के या तो लेबर के भी बचत हो जात रही, हाँ। और आर्थिक लागत भी कम लागत रही कहा। हाँ। तो कतका अच्छा बात हे कि आप मन समय और बखत बेरा के हिसाब से आप मन एकर उपयोग करत ह और बढ़िया लाभ लेत ह। तो एकर अलावा भैया जैसे एकर बिक्री मन ला कैसे करत ह मूंगफली के? अब सरकारी तो नपाए नहीं, तो ये सेठे मन ला बेचथन मान के चला। अच्छा, माने अगर मंडी रहतिस तो मंडी में देता कहा, हाँ। तो मंडी में सुविधा नहीं होए खातिर बर, हाँ। व्यापारी के माध्यम ले माने बिक्री करत ह। हाँ। तो एमे कोई दिक्कत थोड़े होथे? नहीं होथे भी, रेट बाद में डाउन हो जाथे तो। हाँ, हाँ, हाँ। अब का होथे कि माने कम मात्रा में रहतिस तो कहीं भी बेच सकत ह, हाँ। ज्यादा मात्रा में हे, हाँ। तो एकर बर व्यापारी बुलाना पड़त रही। हाँ। तो बढ़िया लाभ मिलत हे आप मन ला ये फसल में? जो पहले बेचथन ओमन ला लाभ मिलथे, बाद के ला नहीं मिले लाभ। अच्छा। अच्छा, शुरू में बेचे ले ज्यादा आप मन ला फायदा मिलथे। अच्छा, वो समय के साथ रेट हर कम हो जाथे, त फायदा के प्रतिशत ही भी कम हो जात होही ना भैया? अउ आप ये त बतावा कि जो आप मन उड़ीद अउ मूंग लगाथा, एकर तोड़ाई कैसे करथा, हाथ ले कि एहर मशीन ले होथे? ये उड़ीद अउ मूंग के फिलहाल हाथे ले होथे। अच्छा, अभी आप मन कम लगाथा ते हर हाथ ले? मूंगफली अभी हाथे ले, मतलब आप मन तोड़ ले। हाँ। अच्छा, निकालथा। हाँ, हाथे में नींद के टोरथे भी अउ हाथे में टोरथे भी। अच्छा। तो बढ़िया, माने रोजी रोजगार के बढ़िया साधन हे कह, जो मनखे मन हे, ओमन ला बढ़िया रोजगार भी मिलत हे और बढ़िया रोजगार के साधन भी अपनाए हे कह। हाँ। माने आप मन के खेती के माध्यम ले कई ठी परिवार, माने इमे आजीविका के साधन हे कह, है ना? हाँ। काबर कि हमन देख पाथन कि आप मन के खेत डोली में कतकी झिन लइका मन, लड़की, नोनी लइका मन दिखत हे, ओमन काम करत हे अपन माँ मन के संग में आके। त एहर बहुत बढ़िया बात हे कि ओमन ला भी रोजगार मिलत हे अउ ओमन खेती बाड़ी के बुता ला भी जान जात हे। हाँ। तो किसान भैया, कतका बढ़िया आप मन के माध्यम ले मूंगफली के व्यावसायिक खेती के माध्यम ले अउ दूसर मन ला भी रोजगार के साधन मिलत हे, बनत हवे। अउ अतकी बढ़िया मूंगफली के व्यावसायिक खेती करत ह, लाभ लेत ह, तो आप मन के विचार हमन कार्यक्रम के माध्यम ले जैसे साझा करत हन, तो हमर जो श्रोता हैं, जोन श्रोता संगवारी मन आप मन के विचार ला सुनत रही, तो ओमन ला का विचार देना चाहिए? हाँ, जेकर जेकर अपन सुविधा हे, अपन हिसाब से खेती कर सकत हे, ओमे अपन लाभ ले सकत हे। किसान भैया, कतका बढ़िया सारगर्भित विचार देवव। तो निश्चित रूप से आप मन के विचार सुन के हमर श्रोता संगवारी मन लाभान्वित होही। अतक सुघर जानकारी देवव, एकर खातिर आप मन ला बहुत बहुत धन्यवाद हे। अउ आप मन ला राम राम, जय जोहार। राम राम, जय जोहार। त दीदी, आपके का नाम हे? मोर नाम अहिल्या यादव हे, मैं बनहार में रहथौं। अउ आपके का नाम हे दीदी? राम कुमारी यादव। अउ आप दोनों इहें गांव के ह? हाँ। त आप मन अपन परिवार के संग ही आथा इहाँ काम करे बर? हाँ। अउ आप मन के खेत में अभी का का लगत हे? अभी मूंगफली, अब उरद भी लगाथन। अच्छा, त मूंगफली अउ उरद दूनों लगा। त मूंग भी आप मन कोती लागथे कि? अभी तो नहीं लगात हन। अच्छा, अभी आप मन उरद अउ मूंगफली लगात हा। त उरद के जैसे खेती करथा आप मन, त ओकर तैयारी शुरू ले कैसे कैसे करथा? वही तो जोताई कोड़ाई हो। त अभी जोताई के काम हो गिसे का आप मन के? हाँ, हो गे। अच्छा, अब जोताई के बाद फिर आप मन कोड़ाई के काम करिहा? अब वही नांगर में खींच के लगाए हन। अच्छा, अउ ओकर बाद जो मूंग के आप मन बीजा डालिहा एमे, त ओ बीजा आप मन कहूँ मेर ले बिसाए रथा कि जो जुन्ना रथे ओही ला उपयोग करथा? नया खरीदे बर लागथे। अच्छा, ओला खरीदथा, त कहाँ ले खरीदथा आप मन एला? अब मिल जाथे कुड़ेकेला, खरसिया कहीं भी। अच्छा, मतलब कोनो दूसर गांव ले आप मन खरीदथा एला? हाँ। बढ़िया, माने प्रमाणित बीज के उपयोग करथा, है ना? तो जैसे मूंगफली के अतकी ज्यादा मात्रा में खेती होत हे, तो एकर जैसे कोड़ई खचई के बाद जैसे मूंगफली तैयार हो जाथे कहो, तो तैयार होए के बाद एकर तोड़ई कैसे करथव? पहले तो उखाड़थे, हाँ, हाँ। फिर ओकर बाद उखाड़े के दो-चार दिन सूखे के बाद एकर तोड़ई होथे। अच्छा, तो ए हाथेच में करथा ये सब चीज ला? हाँ, हाथ में हो जाथे। हाँ। त हाथ में जैसे आप मन करथा, त ज्यादा दिन लागत होही आप मन ला तोड़े में? लग जाथे। कतकी दिन? 15 दिन, महीना दिन भी लग जाथे। अच्छा, मतलब महीना दिन तक लगभग आप मन तोड़ाई के काम ला करथा इहाँ। तो एकर अलावा जैसे आजकल आधुनिक मशीन के भी उपयोग होत हे कहा, बहुता किसान संगवारी मन ला देखे बर मिलत हे, सुने बर भी मिलथे कि जल्दी बुता हर होही कके माने मशीन भी उपयोग करथे। लेकिन हाथ जैसे सफाई नहीं होय। अच्छा। हाथे में करथे। हाँ। त आप मन अभी ज्यादातर हाथे में तोड़ाई करत हा, मशीन के उपयोग कम करत हा? हाँ, हमर गांव में फिलहाल। अच्छा, आप मन के गांव में। तो एकर जैसे तोड़ेन कह, तोड़े के बाद फिर सुखाए बर लगथे एला? हाँ, लगथे सुखाए। है ना? धोए बर भी लगथे। त पहिली आप मन धोथा एला? सुखाए के बाद। अच्छा, पहिली सुखाथा, कतकी दिन में सूख जात होही एहर? अब थोड़ा बहुत माटी वाटी ह गिरे कके थोड़ा सुखाथे, तहन धो के फिर सुखाथे। अच्छा, धोए के बाद में फिर सुखाए ला पड़थे। त ओ सुखाए के काम कतकी दिन में होत होही? धूप के हिसाब हे, बढ़िया धूप करही त जल्दी सूख जाही। अच्छा, वातावरण के हिसाब हे कह, बढ़िया माने धूप करत हे तो माने जल्दी हो जात हे। तो एकर बर जैसे देखा, मूंगफली हर एक ठी बढ़िया माने पौष्टिक आहार हे, बहुत विटामिन अउ प्रोटीन ले भरे रथे कह। तो एकर हमन दैनिक जीवन में भी उपयोग करथन, जैसे कि नाश्ता में भी कर सकत हन, माने कछु भी माने सब्जी बनाथन तो ओमे भी उपयोग करथन। तो एकर आप मन जैसे उपयोग करथव, ओकर बाद जोन बचथे ओला बेचत रहिहा, है ना? तो साल भर बर आप मन रख देथव? अब रखे रथन, खाए पिए बनी। है ना? हाँ। काबर कि माने दैनिक जीवन में एकर उपयोगिता हर बहुत ज्यादा हे। जैसे सुबह नाश्ता भी बनात हन तो मूंगफली के जरूरत पड़थे, पोहा बनाएन तो मूंगफली डालेन, चाहे कोई भी सब्जी बनाएन, भाजी वगैरह जैसे बनात हन तो भाजी में भी मूंगफली के बहुत उपयोगिता हे। तो एकर बर माने साल भर बर आप मन माने घर में रख देथव? हाँ, घर। है ना? अउ का होथे कि किसान खुद उत्पादन करत हे अउ किसान घर में हम जन्मे हवन, तो किसान अन, तो एला हमन उपयोग नहीं करबो तो बिसा के करबो तो कहाँ बनही, है ना? हाँ। तो साल भर के आप मन रख के जो बचत हे तो ओकर आप मन बिक्री करथव। हाँ। तो एकर बर कहाँ व्यापारी मन ला देथव? हाँ, आथे ना गाँव में लेहे बर। अच्छा, ओमन खुदे आ जाथे लेहे बर, आप मन ला जाए ला नहीं पड़े? नहीं पड़े। तो कतका बढ़िया, आप मन एक ठी महिला हो, महिला मन भी आजकल कंधा ले कंधा मिला के पुरुष के साथ हाथ बटात हवे। अउ ए चीज ला आप मन चरितार्थ करत हव कि खेत में आप मन खुद हेल्प करत हव, बढ़िया आमदनी करत हव। अउ अतकी बढ़िया मूंगफली के खेती करे हव, अउ अतकी सुघर जानकारी देव, एकर खातिर बर आप मन ला हमर आकाशवाणी परिवार कोति ले आप मन ला बहुत बहुत धन्यवाद हे। अउ आप मन ला राम राम, जय जोहार। राम राम, जय जोहार।